भजे विशेषसुन्दरं समस्तपापकण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव राममद्वयं जटाकलापशोभितं समस्तपापनाशकम् स्वभक्तभीतिभञ्जनं भजे ह राममद्वयम् निजस्वरूपबोधक कृपाक भवापहम समं शिव निरंजन भजे हराममद्वयम् सह प्रपंचक हनामस्तव निराकृति निरामय भजे हराममद्वयम् निष्प्रपञ्च निर्विकल्प निर्मलं निरामयम् चिदेकरूप सन्ततं भजे हरामद्वयं भवाब्धिपोतरूपकं यशेषदेहकल्पितं गुणाकरं कृपाकरं भजे ह महासुवाक्यबोधकैर्विराजमानवाक्पदैः परं ब्रह्मव्यापकं भजे ह राममद्वयं शिवप्रदं शुकप्रदं भवच्चिदं रमापहम् स्वभक्तचित्तरञ्जनं भजे हराममद्वयम् रामाष्टकं यः पठति सुकरं सुपुण्यम् व्यासेन भाषितमिदं शृणुते मनुष्यः विद्यां श्रियं विपुलसौख्यमनन्तकीर्तिं सम्प्राप्य देहनिलये लभते च मोक्षम् रामाष्टकं सम्पूर्णम्